अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हाईटेक न्यूज़ के खबरनामे में आपका खैर मकदम है। मैं हूं नेहा खान। नजर डालते हैं आज की अहम खबरों पर। सुनील जिम्पल ने वज़ीर दाखिला अमित शाह से मुतालबा किया, जो 16 जून इतवार को जम्मू कश्मीर पर एक आला सतह मीटिंग कर रहे। जिम्पल ने अमित शाह से मुतालबा किया कि वो जम्मू कश्मीर और मुल्क के लोगों को बताएं कि सरहदों के किन दरवाजों से अस्करियत पसंद हिज़्बुल तालिबानी गैर मुल्की अस्करियत पसंद दरअंदाजी करते हैं, सरहद पार करते हैं और जम्मू कश्मीर हिंदुस्तान में दाखिल होते हैं। जिम्पल ने वज़ीर दाखिला अमित शाह से अपील की कि वो भारतीय आर्मी चीफ को हिदायत दें, सर्जिकल स्ट्राइक से शुरू करें, पाकिस्तान के साथ जंग करें और पीओके गिलगित बल्तिस्तान को आज़ाद कराएं और पीओके को जम्मू कश्मीर रियासत भारत का हिस्सा बनाएं। आज जम्मू रीजन में जो आतंकवाद की वजह से जो हालात बने हुए हैं, उसको लेकर के जम्मू कश्मीर के ट्रांसपोर्टर्स मिशन स्टेटहुड जम्मू कश्मीर ब्लैक ऑटो यूनियन के सदस्यों ने अपने जम्मू कठुआ रेंज के डीआईजी सुनील गुप्ता जी से बातचीत की है और हमारा एक डेलीगेशन सुनील गुप्ता जी को मिला है और उनसे तफसील से कुछ विस्तार पूर्वक हालात को ठीक करने के लिए हमने बातचीत की है और हमने उनसे ये कहा है कि हमारे जम्मू के तमाम ट्रांसपोर्टर्स, सिविल सोसाइटी के लोग, जम्मू कश्मीर ब्लैक ऑटो यूनियन के 10,000 सदस्य मेंबर्स और जितने भी हमारे जम्मू के ब्लैक ऑटो यूनियन के स्टैंड्स हैं, हम सभी जागरूक हैं, जम्मू कश्मीर पुलिस के साथ हैं, जम्मू कश्मीर पुलिस को पूरा ताउन करेंगे और हर इलाके के 75 वार्ड हैं हमारे, 75 वार्ड्स, हम 75 वार्डों में 75 स्टैंड्स हैं हमारे, हम हर इलाके के स्टैंड के जिस भी मुतल्लिका डीएसपी, एसएचओ, चौकी अफसर के तहत आता होगा, उनके साथ मिलकर के हम पूरा आतंकवाद को खत्म करने के लिए कोशिश करेंगे। और हम लोग तमाम ब्लैक ऑटो यूनियन के हर मोहल्ले में, गली में, हर जगह जाते हैं और हम इसकी निशानदेही करेंगे। और हमने ये भी मांग किया कि बिना समय गवाए जिस इनके जो ओवरग्राउंड मॉड्यूल्स हैं, स्लीपर सेल्स हैं और जो इनके सहायता करते हैं, जो इनको शेल्टर देते हैं, उनको सख्ती से पकड़ करके दबाया जाए और उनको जेलों के पीछे डाला जाए। और दूसरा, हमने ये भी मांग करी है कि जम्मू शहर को आपने रेड अलर्ट जो कर दिया है, उसको लेकर के आतंकवादी कहीं फ्लाईओवर्स, केसी के फ्लाईओवर, बस स्टैंड के फ्लाईओवर से, एमएएम स्टेडियम के फ्लाईओवर से या एशिया के या विक्रम चौक के फ्लाईओवर्स के ऊपर से कोई ग्रेनेड हमला ना कर दे, इसलिए वहां पे जल्द से जल्द पुलिस की पिकेट्स बनाई जाएं। तो डीआईजी साहब ने इमीडिएटली एसएसपी जम्मू को हिदायत जारी कर दी और उन्होंने कह दिया है कि जल्द से जल्द वहां पे पिकेट लगाई जाए। और इसके साथ साथ उन्होंने ये भी कहा कि घबराने की कोई जरूरत नहीं है, डरने की कोई जरूरत नहीं है। ये कचरा कूड़ा जो है ये पड़ोसी भेजता है यहाँ और हमें सफाई करने का अच्छे तरीके से तरीका जम्मू कश्मीर पुलिस को आता है। और बड़े जाबाज बहादुर डीआईजी साहब है सुनील गुप्ता जी, और उनके साथ में आपको ये बताऊं कि बड़ी डीआईजी साहब जो हैं, उन्होंने उनके ऊपर हमला हुआ, गोलियां चलाई आतंकवादियों ने, लेकिन उन्हें तो कोई फर्क ही नहीं है। हमने तो कहा था कि हम तो आपके पास यहाँ पे आए हैं कि आपका हालचाल पूछ आए, और ऐसी क्यों ये हरकत हो गई कि आतंकवादियों ने आपकी कॉन्वॉय के ऊपर, डीआईजी की कॉन्वॉय के ऊपर, एसएसपी की कॉन्वॉय के ऊपर ऐसे हमला कर दिया जैसे कि कोई जंग प्रॉक्सी बार चल रही हो। और एक बात हमने और डीआईजी साहब से कही है कि हमारे जम्मू कश्मीर की बहादुर पुलिस बड़ी जाबाज है, हर मुकाबले का सामना कर सकती है, लेकिन ये कौन से बॉर्डर्स खुले हुए हैं, कौन से दरवाजे खुले हुए हैं कि यहाँ से इन्फिल्ट्रेटर्स आते हैं और ये तालिबानी, हिजबुल या बाहर के लोग आते हैं और
दहशत फैलाते हैं, टारगेटेड किलिंग्स करते हैं, शहादतें लेते हैं और फिर फरार हो जाते हैं। और इसके साथ साथ हमने ये भी कह दिया है अपने डीआईजी साहब को कि हम आखिरी दम तक मिशन स्टेटहुड, हम तब तक ये जंग जारी रखेंगे जब तक कि आखिरी आतंकवादी जम्मू कश्मीर में मार नहीं दिया जाता। ये हम सारे यहाँ पे हम ये जंग जारी रखेंगे। और ट्रांसपोर्टरों ने भी ये शपथ खाई है और हमने ये संकल्प लिया है कि हम जम्मू कश्मीर पुलिस का पूरा ताबुल करेंगे। एक बार फिर से हम ये शपथ ले लेते हैं कि तमाम ट्रांसपोर्टर्स जो हैं ये जम्मू कश्मीर पुलिस का साथ देंगे और हम रुकने वाले नहीं हैं जब तक आखिरी आतंकवादी यहां से खत्म नहीं हो जाता। हम तमाम ट्रांसपोर्टर्स जो हैं जम्मू कश्मीर पुलिस के साथ हैं और मिशन स्टेटहुड ये जंग तब तक जारी रखेगा जब तक आखिरी यहां से आतंकवादी जम्मू से खत्म नहीं हो जाता। और हमने डोडा, किश्तवाड़, भदरवा, हीरानगर, कठुआ डिस्ट्रिक्ट में और पुंछ राजौरी में जो शिवखोड़ी के ऊपर और माता वैष्णो देवी के श्रद्धालुओं के ऊपर ये हमले हुए हैं वो बर्दाश्त नहीं करेंगे। और साथ में अमरनाथ की यात्रा आ रही है, माता वैष्णो देवी के टूरिस्ट आ रहे हैं, इसे हम खराब नहीं होने देंगे। और सुनील गुप्ता जी ने, डीआईजी साहब ने हमें आश्वासन दिलाया है, आप फिक्र मत कीजिए, पैनिक मत होइए, डरिए मत, हम इनको अच्छी तरह से आ जाते हैं तो हमें सफाई करना भी इनकी। गांधीनगर डिवीजन की कॉर्पोरेटर पवानी विनय कुमार ने तालीमी साल 2024 का आगाज ओमकार लिख कर किया और सरकारी स्कूल में बड्डी बाटा प्रोग्राम भी शुरू किया। जवाहर नगर गवर्नमेंट प्राइमरी स्कूल में एक बड्डी बाटा प्रोग्राम का इनेकाद अमल में आया, जिसके हिस्से के तौर पर लड़कों और लड़कियों को ख्वानदगी की तरबियत के साथ साथ स्कूली की यूनिफॉर्म और किताबें भी तकसीम की गई। इस मौके पर बच्चों के वालिदैन और स्कूल असातिज़ा से बातचीत की। राबुलु आनंद भास्कर ने एक वीडियो जारी करते हुए कहा है कि आइए 42% से रिजर्वेशन हासिल करें और कहा कि मुत्तहिद होकर जद्दोजहद करते हैं। देखिए उन्होंने क्या कहा। बहुजन सुखाय तेलंगाना चैतन्यमे बीसीलतो कूडिनटुवंटि चैतन्यम। సబ్బండ కులాలు సకల జనులలో అత్యధికులు బహుజనులు। తెలంగాణ బహుళ ప్రయోజనాల కోసం, ప్రత్యేక రాష్ట్ర సాధన కోసం బీసీ బిడ్డలు చేయని పోరాటం లేదు। ప్రత్యేక రాష్ట్రంగా తెలంగాణలో బీసీల ఉనికి రాజ్యాధికారంగా మారే దిశలో తొలుత సామాజిక సాధికారికత సాధించుకోవాలంటే స్థానిక సంస్థల్లో ఖచ్చితంగా వర్తమాన ప్రభుత్వం చేసిన కామారెడ్డి ఎన్నికల ప్రమాణం మేరకు 42% బీసీ రిజర్వేషన్ దక్కించుకోవాలి। ప్రభుత్వం తన పరంగా తాను చేసేటువంటి కార్యాచరణలో మన వైపు నుంచి ప్రజాస్వామ్యయుతమైనటువంటి ఒత్తిడి, ఆకాంక్ష వ్యక్తీకరణ కావాలి। అందుకోసం క్షేత్రస్థాయిలో, గ్రామాలలో, మండలాలలో, అన్ని జిల్లాలలో బీసీ సంఘాలు, వివిధ కులాలలోని ప్రొఫెషనల్ అసోసియేషన్ల ప్రతినిధులు స్థానిక సంస్థల వచ్చే ఎన్నికల్లో పోటీ చేసి తమ సత్తా చూపాలని ఆశపడుతున్నటువంటి ఆశావాహులలోని బీసీ నాయకత్వం సంఘటితంగా కదలాలి। ఏమాత్రం ఏమరుపాటు చూపినా, అలసత్వం చూపినా బీసీ పునాది ప్రమాదం ఏర్పడుతుంది। కాబట్టి కేవలం రాజ్యాధికారం కోసం నినాదంతో అడుగు వేస్తే సరిపోదు। తొలుత సాధించాల్సింది సామాజిక సాధికారికత,
సామాజిక సాధికారికత అంటే స్థానిక సంస్థలలో 42% బీసీ రిజర్వేషన్. అందుకోసం అన్ని చోట్ల అందరూ బీసీ నాయకులు, బీసీ చైతన్యవంతులు తమ వంతు కృషితో సంఘటితంగా కదలమని, ప్రభుత్వానికి మన ఆకాంక్షను వీలైనంత పట్టుదలంగా వ్యక్తీకరించమని, అందుకోసం నిరంతరం ఎన్నికలు పూర్తయ్యే వరకు స్థానిక సంస్థల్లో మన ఉనికిని పరిపుష్టం చేసుకునే వరకు మనం సంఘటితంగా కృషి చేయాల్సిందే అని మీ అందరికీ, మీ తోబుట్టువుగా, మీ బంధువుగా, మీ బీసీ బంధువుగా, మీ రాపోల ఆనంద భాస్కర్గా నేను ఈ విన్నపం చేస్తా ఉన్నాను. బహుజన హితాయ, బహుజన సుఖాయ. జై తెలంగాణ. एडिशनल डीजीपी अभिलाष बेस्ट ने डीजीपी के दफ्तर में मुनक़दा एक तकरीब में महलूक पुलिस एहलकारों के बच्चों को वज़ाइफ पेश किए हैं। HDFC बैंक मुतवफ़ी पुलिस एहलकारों के बच्चों को प्रवर्तन स्कॉलरशिप के नाम से स्कॉलरशिप फराहम कर रहा। HDFC बैंक जो पिछले 3 सालों से 151 लोगों को ट्रांजिशन स्कॉलरशिप दे रहा, इस तालीमी साल 58 लोगों को स्कॉलरशिप दे चुका है। इस हद तक तेलंगाना स्टेट पुलिस एकेडमी के डायरेक्टर इंचार्ज वेलफेयर एडिशनल डीजीपी अभिलाष के जरिए 14,87,000 रुपए के चेक तकसीम किए गए हैं। शहर हैदराबाद में ईद उल अजहा के मौके पर बड़े पैमाने पर बकरों की फरोख्त की जा रही। शहर के मुख्तलिफ इलाकों में बाजार में बड़े पैमाने पर जानवरों की फरोख्त हो रही। बाजारों पर 14,000 रुपए से लेकर 60,000 रुपए तक कुर्बानी के बकरे को फरोख्त किया जा रहा। बकरों की खरीदारी करने वालों का कहना है कि इस साल बकरों की कीमत में इजाफा हो गया है। इसके अलावा नानन नगर यूसुफ टेकरी के पास शानदार बकरे देखे जा सकते हैं। बकरों के मालिक मोहम्मद आरिफ खान ने हाईटेक टीवी से बात करते हुए तफसीलात बताई है। देखिए उनका क्या कहना है। अस्सलाम वालेकुम, आरिफ खान है मेरा नाम। लास्ट 10-15 ईयर से बिज़नेस करता हूँ मैं। और अब जो स्टॉल है ये नाइस जूस सेंटर के बिसाइड में है, जो फ्लाईओवर से यू टर्न लेके आना पड़ता पेट्रोल पंप की लाइन में। और जो मेरे पास पूरे घर के है 60, 65, 70, 80 अबव 50 kg के है पूरे। ये मल्लेपल्ली है, पेब्बर है, अनंतापुर है और दूसरे जंगलात से। ये 7-8 दिन पहले ले लेते हम लोग। अबव 50 kg अबव है पूरे, 65, 70। मैक्सिमम जो हमारे पास है 28,000 है और 27,000, 26,000, 25,000 ऐसा है। टू इन सिटीज़ में लास्ट 10 ईयर से हमारे ऐसा बकरा कोई भी नहीं बेचते, पूरे एक साइज़ के। ये 2-2.5 साल का है ये। मेरा कॉन्टैक्ट नंबर है 9885277523, 9885277523, 9949587119, 9949587119। वहशियाना कत्ल केस में 5 मुल्जिमान को गिरफ्तार कर लिया गया। आसिफ नगर पुलिस ने मोहम्मद खुतबुद्दीन उर्फ खुद्दूस का सफाकाना कत्ल करने वाले 5 मुल्जिमान को गिरफ्तार कर लिया, जो कि आसिफ नगर डिवीजन साउथ वेस्ट जोन हैदराबाद के आसिफ नगर पीएस के हदूद में मकतूल और मुल्जिमान के दरमियान साबिका दुश्मनी की बिना पर चाकू और डंडों से हमला करके कत्ल कर दिया गया था। यह कत्ल आशुर खाने आसिफ नगर मेन रोड हैदराबाद में किया गया था और उनके कब्जे से छुरियां लाठियां बरामद की जो जुर्म में इस्तेमाल की गई थी और उन्हें अदालती तहवील के लिए मौसिस अदालत में पेश किया गया और उनके कब्जे से मोबाइल फोन्स भी जब्त कर लिए गए। बादजा पुलिस ने इस ज़िम्मन में मजीद तफसीलात भी बताई। आफ्टरनून, ये प्रेस मीट आज साउथ जोन में हमने साउथ वेस्ट जोन आसिफ नगर पुलिस स्टेशन में एक मर्डर केस में अरेस्ट किए गए 5 एक्यूज के बारे में ब्रीफ करने के लिए रखी गई है। आसिफ नगर पुलिस स्टेशन लिमिट्स में 13 तारीख जून 2024 को लगभग 10:30 बजे एक आसिफ नगर एक्स रोड के पास एक इंसिडेंट हुआ, जहां पे जो इस केस में डिसीज्ड है मोहम्मद कुतुबुद्दीन को 5 लोगों ने अटैक किया और बुरी तरह से मार करके स्टैब करके उसका मर्डर किया। इसमें 5 एक्यूज्ड हैं। A1 सैयद ताहिर, A2 सैयद इमरान, A3 सैयद अमान, A4
सैयद मुजफ्फर और A5 शेख जावेद। ये पांचों लोगों को आसिफ नगर पुलिस और टास्क फोर्स ने बहुत ही जल्दी पकड़ के ये साबित कर दिया है कि ऐसा कोई भी इंसिडेंट होगा जहाँ पे ये राउडी एलिमेंट्स और इस तरीके की गलत तरीके से लोगों को मारा जाएगा और राउडिज्म किया जाएगा तो तुरंत हैदराबाद पुलिस इसमें एक्ट करेगी और जल्द से जल्द इन एक्यूज को पकड़ के कड़ी से कड़ी सजा दिलाएगी। इस बारे में केस रजिस्टर हुआ था क्राइम नंबर 305 ऑफ 2024 अंडर सेक्शन 302 रेड विथ 34 IPC एंड 25 ऑफ इंडियन आर्म्स एक्ट। की गई इन्वेस्टिगेशन के बाद और CCTV वेरिफिकेशन के बाद ये पांचों एक्यूज का नाम इसमें सामने आया है और इन पांचों एक्यूज को पकड़ के अच्छी तरीके से इन्वेस्टिगेशन करके एविडेंसेस कलेक्ट करके डिटेल में इसका इन्वेस्टिगेशन रिपोर्ट बना के ये केस चार्जशीट किया जाएगा और ये जरूर हम लोग इंश्योर करेंगे कि इस केस में हमें कन्विक्शन आए। रिसेंटली बहादुरपुरा के एक केस में 3 राउडीज जो राउडी शीटर है काला पत्थर के, उनको लाइफ कन्विक्शन आया है। इसी तरह इस केस में भी यही कोशिश की जाएगी कि कड़ी से कड़ी सजा इन पांचों केस को दी जाए। तेलंगाना कानूनसाज काउंसिल के चेयरमैन गुत्ता सुखेंदर रेड्डी ने रुकने कानूनसाज काउंसिल लदादा माधव की इयादत की, जो हाल ही में बीमार हो गए थे। हैदराबाद में उनकी रिहाइशगाह पर गए और उनकी सेहत के बारे में दरियाफ्त किया। इस प्रोग्राम में MLC बिस्वराजू सुरैया, साबिक MLA नलामोतो भास्कर राव, BRS LP ऑफिस सेक्रेटरी M रमेश रेड्डी व दीगर मौजूद थे। रियासत तेलंगाना के नायब वज़ीर आला और भट्टी विक्रमार्का की सालगिरह की तकरीबात गांधी भवन में रियासती यूथ लीडर्स संदाम शशिकांत की क़यादत में मनाई गई और इस प्रोग्राम में रियासती यूथ लीडर शशिकांत ने कहा कि भट्टी विक्रमार्का एक ऐसे शख्स हैं जो रियासत तेलंगाना और रियासत तेलंगाना के अवाम के लिए जाने जाते हैं। उन्होंने कहा है कि आज उनकी यौम पैदाइश है, उनको यौम पैदाइश मुबारक हो, जो सियासी तौर पर आला सतह पर रहने और उनके नक्श कदम पर चलते हुए कांग्रेस पार्टी की मजबूती के लिए हमेशा मेहनत करते हैं। महेश गौड़ PCC के वर्किंग सदर ने कहा है कि KCR डरने लगे हैं, उनकी गलतियां निकलने लगी हैं, उन्हें गलत कामों की सजा का खौफ खा रहा। उन्होंने कहा कि आपने 12 सफ़हात का खत लिखा था, क्या आप इसी कमीशन के सामने जाकर ये कह सकते हैं? अगर आप गलत नहीं हैं तो कमीशन के सामने साबित करके दिखाएं। उन्होंने कहा है कि बिजली खरीदना बड़ा घपला है और बेज़ाब्तगियां सामने आनी चाहिए। తనకు శిక్ష పడుతుందేమోనన్న భయం ఆయనలో వ్యక్తమైనట్టుగా ఈ 12 పేజీల లేఖ ద్వారా అర్థమవుతా ఉంది। విద్యుత్ కొనుగోలులో నిజంగా కూడా KCR ప్రమేయం లేకుంటే ఈ 12 పేజీల లేఖ అయితే జస్టిస్ నరసింహారెడ్డి గారికి రాసినారో అదే 12 పేజీల లేఖ రాసి మీ తప్పిదం లేదు దీంట్లో నిరూపించుకునే ప్రయత్నం ఎందుకు చేయట్లేదు? మీరు మీ తప్పిదం లేదు అని నిరూపించుకునే ప్రయత్నం చేయకుండా మళ్ళీ సెంటిమెంట్ ని రాజేసి మీరు తెలంగాణ వాళ్ళ మీద ఎలా ఎంక్వైరీ చేస్తారని, విచారణ చేస్తారని భయపెట్టే ప్రయత్నం KCR చేస్తున్నట్టు కనబడతా ఉంది। తెలంగాణ వారైనా ఆంధ్ర వారైనా తెలంగాణ సొమ్ము దుర్వినియోగం అయితే తప్పకుండా చర్యలు ఉండాల్సిందేది ప్రజలు కోరుకుంటున్న విషయం। విద్యుత్ కొనుగోలులో భారీగా ముడుపులు చేతులు మారినాయి, ఇదొక పెద్ద కుంభకోణం మొదటి నుంచి కూడా కాంగ్రెస్ పార్టీ చెప్తూ వస్తా ఉన్నది। ఆ ధర్మిలానే ఇలా జస్టిస్ నరసింహారెడ్డి గారి ద్వారా కమిషన్ వేయడం జరిగింది। ఎవరెవరైనా దోషులకి నోటీసులు ఇచ్చినారో వారంతా కూడా కమిషన్ దగ్గరికి వచ్చి నిజంగా మీరు తప్పు చేయకుండా ఉండుంటే, మీ ప్రమేయం లేకుండా ఉండుంటే మీరు అవి దులుపుకోవాల్సింది పోయి రివర్స్ గా లెటర్లు రాస్తూ భయపెట్టే ప్రయత్నం ఏదో చేస్తా ఉన్నారో దానివల్ల KCR చేసినటువంటి తప్పిదం ఆయనకు భయం పుట్టుకుందనేటువంటి మాట స్పష్టమవుతా ఉంది। ఇప్పటికైనా ఈ జరిగిన యావత్ కుంభకోణంలో వాస్తవాలు తెలియాల్సిన అవసరం ఉంది ప్రజలకి। ప్రజలు కూడా కాంగ్రెస్ ప్రభుత్వాన్ని రేవంత్ రెడ్డికి అదే కోరుతా ఉన్నారు। 10 ఏళ్లుగా జరిగినటువంటి ప్రజా ధన దోపిడీ విషయంలో ఎక్కడ కూడా రాజీ కాకూడదని, దోషులు ఎవరైనా తప్పకుండా శిక్ష పడాలన్నటువంటి తలంపు ఆలోచన ప్రజలకు ఉంది కాబట్టి ప్రజల ఆలోచన విధంగా కాంగ్రెస్ ప్రభుత్వం నడుచుకుంటుందన్న మాట కూడా ఈ సందర్భంగా ప్రజలకి మనవి చేస్తూ KCR యొక్క డల్లుతనం, ఆయన యొక్క భయం ఈ లేఖ ద్వారా బయటపడిందనే మాట కూడా స్పష్టం చేస్తా ఉన్నాం। शहर हैदराबाद के वादी सोलहीन बालापुर पुलिस स्टेशन हुदूद में एक मकान में चोरी की वारदात पेश आई।
जहां पर घर से 5 तोला सोना, 25 से 30 हजार रुपए कैश की चोरी कर ली गई। बताया गया है कि घर के मालिकान घर में मौजूद नहीं थे। उसी वक्त ये चोरी की वारदात पेश आई। घर लौटने पर देखा कि घर में चोरी हुई है, जिस पर पुलिस स्टेशन पहुंचकर मालिकान ने शिकायत दर्ज करवाई और मीडिया के सामने तफसीलात बताई। वादे सालीन से बोल रही हूँ मैं। हम लोग चाशुम्बे के दिन 5 बजे मलकपेट हमारी अम्मी के पास गए थे। हम लोग इस बाबा की तरफ जाके वहाँ से मलकपेट में रुक गए थे। हम लोग 2 दिन रुक गए थे। रुकने के बाद में अभी हम लोग 8-9 बजे आए हैं। आने के बाद में हमारे भांजे बोले यहीं रुक जाओ, उन्होंने ले लेके आए हम लोगों को। उन्होंने बोले यहाँ पे रुक जाओ बोले, तो मैं बोली नहीं सहरी करने का है बोले, तो बच्ची को भेजा ही। मैं हर्बल न्यूट्रिशन लेती हूँ मैं, तो सहरी में पीने का है ना, माँ जाके लेके आ बोले। तो हमारी ननन की बच्ची उन्होंने दोनों आए। आते साथ ही खुलेवा देखते साथ ही परेशान हो गए। सोना था, पैसे थे 25,000 पैसे, और जो सो सोना था 5 तोले सोना था। बच्ची के लिए लेके रखी थी मैं सोना और मेरा भी सोना था, अंगूठियाँ, लच्छा, बालियाँ थे। बच्ची के लिए भी थोड़ा लिए थे, पैसे भी थे। और 11वीं के लिए जो सब कुर्बानी के लिए मैं गले में रखती थी पैसे, तो वो भी तोड़ के ले लिए, पूरा गले में के पैसे भी ले लिए। घर में बच्ची को चैन भी ली थी मैं, चांदी की चैन भी ली थी, वो भी नहीं है जी। हमारे हस्बैंड ड्राइवर है। बहुत मुश्किलों से एक पैसा मैं जमा करके आगे परेशान नहीं होना, क्योंकि मेरे को जो सो मर्द बच्चे नहीं है, एक ही बच्ची है। आगे तकलीफ नहीं होना किसके भी, वो नहीं रहना बोल के एक पैसा जोड़ के सोना और पैसे ली। मैं बहुत तकलीफों से जिंदगी यहाँ तक के ले गए, और जो है सब बहुत तकलीफ हो रही सुनने के बाद में। बस आप लोग जो है सब मीडिया, पुलिस वाले हमारी हेल्प करो, हमारे को ये हमारी चीज़ें दिला दो। बहुत बहुत शुक्रिया आप लोगों का अदा करेंगे हम। मैं वादे सालाइन में वार्ड नंबर 10 10 साल से हम लोग यहाँ पर हो, और अभी तक ऐसा कुछ भी नहीं हुआ, कोई चीज़ चोरी नहीं हुई। अब सिर्फ चाशुम्बे के दिन गए हम लोग, जुमेरात जुम्मा, आज आ गए 1 बजे। हम लोग सुबह की दरगाह में उरस था, उरस में गए थे, उसी मलकपेट में रुक गए थे 2 दिन। वहाँ से आके आज देखे तो क्या है, पूरे लाका टूटे हुए हैं, और जो है पूरा अलमारी के लाका तोड़ दिए। तोड़ के जो है 5 तोले सोना, 25 से 30 हज़ार रुपये कैश, और पूरे सामान आप खोल के पूरा चेक कर लिए। हर वो चीज़ पूरी चेक कर लेके सुकून से जो है पूरा ले लेके चले गए। हम लोग 1 बजे रात को देखे, हाँ जुम्मे के दिन जी। आ गए, पुलिस आके पूरा चेक कर लिए, देख लिए। बालापुर PS देख लेके कर ले गए, लिख लिया। साहब भी आने वाले बोल के वेटिंग में है। रियासत के नायब वज़ीर आला भट्टी विक्रमार्का ने कहा है कि रियासत हुकूमत तालीम और तिब्बी शोबे को ज्यादा तरजीह दे रही। रियासत के नायब वज़ीर आला मल्लू भट्टी विक्रमार्का ने अपनी सालगिरह हैदराबाद के गच्चीबौली गोली डोडी सोशल वेलफेयर स्कूल में मनाई, और BC वेलफेयर मिनिस्टर पूनम प्रभाकर, MLC तीनमार मल्लाना ने डिप्टी चीफ मिनिस्टर को बताया कि इम्तिहानात के लिए मुतालिती मवाद की जरूरत का असल मसला था। इस मौके पर उन्होंने कहा कि कांग्रेस हुकूमत को मुंतखब हुए 6 माह हो चुके हैं। रियासती हुकूमत तालीम और तिब्बी शोबे को अवलीन तरजीह दे रही। కాంపిటేటివ్ మెటీరియల్ కావాలని అడిగారు. తప్పనిసరిగా ఇన్ఛార్జ్ మంత్రిగా ఉన్నటువంటి పెద్దలు పొన్నం ప్రభాకర్ గారు అందరికీ హామీ ఇస్తూ ఉన్నారు. రాష్ట్ర ప్రభుత్వం తరఫున నేను కూడా హామీ ఇస్తూ ఉన్నాను. ఇక్కడ గవర్నమెంట్ సరిగా లేని బోర్లు వేస్తే రాదు. వాటికి తెచ్చుకున్నటువంటి మందిర వాటికి కొంత కెపాసిటీ తెచ్చుకొని అవసరమైతే ఇంకో అడిషనల్గా ఇంకొక ట్యాంక్ పెట్టుకుని దానికి ఎక్కువ సరిపోతుందనేది మంత్రిగా చర్యలు తీసుకొని నేను చేస్తారని కూడా మీ అందరికీ మాటిస్తాను. रंगारेड्डी डिप्टी कमिश्नर ऑफिस एक्साइज के तहत एक्साइज पुलिस स्टेशनों में नॉन ड्यूटी अदाशुदा शराब के तौर पर पकड़ी गई शराब की बोतलों को डिप्टी कमिश्नर दशरथ और दीगर ओहदेदारों की मौजूदगी में तल्फ किया गया।
रंगारेड्डी डिवीजन के तहत एक्साइज पुलिस के दायरे अख्तियार में गोवा, हरियाणा, दिल्ली और दीगर रियासतों से जब्त शुदा शराब की बोतलें बगैर एक्साइज टैक्स अदा किए तेलंगाना में बसों, हवाई जहाजों और गाड़ियों में लाई गई थी और उनको जखीरा किया जा रहा था। एक तवील अरसे से ये थाने में थी। रंगारेड्डी डिप्टी कमिश्नर दशरथ ने आला हुकाम की इजाजत से दीगर एक्साइज अफसरान की मौजूदगी में उन शराब की बोतलों को शमशाबाद एक्साइज पुलिस में तल्फ कर दिया। साबिक टीडीपी रियासती सदर बक्का नरसिम्हलू और भोंगिर इंचार्ज कृष्णा चारी ने रंगारेड्डी जिले के इब्राहिमपट्टनम से 70 किलोमीटर तवील टीडीपी पदयात्रा का परचम लहराकर आगाज किया। नारा चंद्रबाबू नायडू के चौथी बार आंध्र प्रदेश के चीफ मिनिस्टर के तौर पर जीतने के बाद टीडीपी के रियासती सेक्रेटरी जेलामोनी रविंद्र की क़ियादत में इब्राहिमपट्टनम सिम्हागिरी लक्ष्मी नरसिम्हा स्वामी मंदिर में खुसूसी पूजा की गई और 70 किलोमीटर की पदयात्रा शुरू की। वजीर ज़राअत तुमला नागेश्वर राव ने ज़राअत मार्केटिंग कोऑपरेटिव और मुतल्लिका कॉरपोरेशन के रियासती सतह के अफसरान के साथ जायजा मीटिंग की। महकमे ज़राअत के डायरेक्टर गोपी और तेलंगाना स्टेट डेवलपमेंट कॉरपोरेशन के मैनेजिंग डायरेक्टर हरिता ने वज़रा को सब्ज चने के बीजों की तकसीम के बारे में वजाहत की और बताया कि 1,09,937 क्विंटल बीज जिनकी मालियत 10,000 रुपए है। इसी तरह गुज़िश्ता साल 15 जून तक कपास के 64,34,215 पैकेट काश्तकारों को दस्तयाब कराए गए थे, जबकि इस साल 1,02,45,888 पैकेट दस्तयाब हुए हैं और काश्तकार 62 लाख पैकेट पहले ही खरीद चुके हैं। रियासत के इंसानी वसाइल, IT व इलेक्ट्रॉनिक्स के वजीर नारा लोकेश ने महकमे तालीम के अफसरान को अमरावती के स्कूलों में 1 साल के अंदर मुकम्मल बुनियादी ढांचा फराहम करने की हिदायत दी है। HRD, IT और इलेक्ट्रॉनिक्स के वजीर लोकेश ने इंदवली की रिहाइशगाह पर महकमे तालीम के सीनियर अफसरान के साथ एक मीटिंग मुनक्किद की। इस मौके पर बात करते हुए लोकेश ने कहा, शुरू किए जाने वाले नए कामों के साथ साथ फेज 2 के तमाम कामों और फेज 3 के कामों को जो पिछली हुकूमत के दौर में रुके हुए हैं 1 साल के अंदर मुकम्मल हो जाने चाहिए। आदिलाबाद पुलिस ने 3 दिन कबल शहर मुस्तकिर के खुर्शीद नगर में सड़क के किनारे दस्तयाब होने वाली नामालूम खातून के कत्ल का मुअम्मा हल करते हुए कातिल को गिरफ्तार कर लिया है। DSP आदिलाबाद LG1 रेड्डी ने 2 टाउन पुलिस स्टेशन में मुनक्किदा प्रेस कॉन्फ्रेंस में सहाफियों को तफसीलात बताते हुए कहा कि बल्दिया के सैनिटरी जवान ने सड़क के किनारे नामालूम खातून की नाश मुश्तबा हालत में पाए जाने की पुलिस को इतला दी थी। पुलिस ने लाश को रिम्स हॉस्पिटल के मुर्दखाने मुंतकिल करते हुए तहकीकात का आगाज कर दिया। DSP ने मजीद बताया कि तफ्तीश के दौरान मुतवफ़्फ़ी की शनाख्त 36 साला भारतीय उर्फ सलमा के तौर पर की गई है, जिसकी शादी 10 साल कबल 44 साला खलील खान से हुई थी। खलील खान अपनी दूसरी बीवी भारतीय उर्फ सलमा पर शक करता था, जिसकी वजह से दोनों में अक्सर झगड़े हुआ करते थे। बिला आखिर उसने सलमा को शक की बुनियाद पर बुरी तरह मारा, जिसकी वजह से वो जख्मों की ताब न ला सकी, जिससे उसकी मौत हो गई। और इस मामले को छुपाने के लिए खलील ने ऑटो के जरिए लाश को रात देर गए सड़क के किनारे फेंक दिया। డ్యూటీ ఉంటుంది అతను అక్కడ డ్యూటీ చేసిన తర్వాత అక్కడ రోడ్ పక్కన పబ్లిక్ నిలబడి ఉండడం చూసి అక్కడ దగ్గరికి వెళ్ళగా అక్కడ ఒక డెడ్ బాడీ, ఒక మహిళ డెడ్ బాడీ తీవ్రమైన గాయాలతో రోడ్ పక్కన చనిపోయి ఉన్నది. అతను గమనించి పోలీసులు వచ్చి ఫిర్యాదు చేయడం జరిగింది. మేకల సాయికృష్ణ ఇచ్చిన ఫిర్యాదు ఆధారంగా నేను క్రైమ్ నెంబర్ 224/24 అండర్ సెక్షన్ 302, 201 IPC కింద కేసు నమోదు చేయడం జరిగింది. అప్పుడు ఇచ్చిన ఫిర్యాదులో మహిళకు తీవ్రమైన గాయాలు ముఖంపై, ఛాతీపై, శరీరంలో ఇతర చోట్ల కూడా ఉన్నాయని చెప్పి, ఆమె ఏజ్ 30 to 40 years ఉంటుందని చెప్పి ఇవ్వడం జరిగింది. మేము ఈ కేసును ఛాలెంజ్గా తీసుకొని మా 2 టౌన్ ఇన్స్పెక్టర్ అశోక్, 2 టౌన్ ID పార్టీ మరియు 1 టౌన్ ఇన్స్పెక్టర్
డిఫరెంట్ పీపుల్గా ఏర్పాటు చేసి గౌరవ మా ఎస్పీ గౌసానం వైపీఎస్ గారి ఆదేశం మేరకు 50% కేసులను డిటెక్ట్ చేయాలన్న కాన్సెప్ట్ స్పెషల్ టీంలను డిప్యూట్ చేసి అక్కడ ఉన్న రూట్లో ఉన్న సీసీ ఫుటేజ్లు అవన్నీ వెరిఫై చేసి మేము లోకల్ ఇంటెలిజెన్స్ డైరెక్షన్ చేసి చేయగా ఫస్ట్ మేము అన్నోన్ డెడ్ బాడీ ఎవరిది అమ్మాయిలది అని చెప్పి ఈ సోషల్ మీడియా ద్వారా మన మీడియాలో కూడా ఇవ్వడంతో ఈ మెసేజ్ వారి యొక్క ఈ మహిళ యొక్క తల్లికి ఆమె సుభద్ర అని ఉంటుంది వాళ్ళ తల్లి మరియు వాళ్ళ సిస్టర్ వారిద్దరు కూడా చేరడం జరిగింది. వాళ్ళ మదర్ పేరు సుభద్రాబాయి, సిస్టర్ అనసూయ. వారిద్దరికి కూడా ఈ ఒక మహిళ గుర్తులేని మహిళ అక్కడ నగర్వాల్ జిల్లింగ్ దగ్గర కృష్ణనగర్లో రోడ్డు పక్కన చనిపోయి ఉన్నది, గాయాలు తీవ్రమైన గాయాలు ఉన్నాయి అని చెప్పి ఆ ఫోటో చూడగానే ఆమె కొంచెం డౌట్ వచ్చింది వారికి. అంటే ఈమె మా చెల్లెలకు ఉన్నది అని వాళ్ళ సిస్టర్కు డౌట్ వచ్చి వెంటనే మా దగ్గర అప్రోచ్ అవ్వడం జరిగింది. మేము కూడా ఇక్కడ ఫోటోలు అన్నీ చూపించి వారిని మార్చి రూమ్ రిమ్స్లు తీసుకెళ్ళి చూపించడం జరిగింది. వెంటనే వాళ్ళ మదర్ మరియు వారి సిస్టర్ సుభద్రాబాయి, అనసూయ వారిద్దరు కూడా ఈమెను గుర్తించి భారతిగా ఐడెంటిఫై చేశారు. అంటే సుభద్రాబాయి యొక్క కూతురు భారతిగా గుర్తించడం జరిగింది. తర్వాత మేము ఈ కేసులో టౌన్ ఇన్స్పెక్టర్ పంచనామా నిర్వహించి ఇంక్వెస్ట్ పంచనామా ఆమె ఆదివాసీ ఎస్టీ కమ్యూనిటీకి చెందిన మహిళ అని చెప్పి తేలినందున ఎస్సీ ఎస్టీ అట్రాసిటీ కూడా సెక్షన్ దీనికి యాడ్ చేసి దర్యాప్తు నిమిత్తం కేసును నాకు ట్రాన్స్ఫర్ చేయడం జరిగింది. ఈ కేసులో మేము మొత్తం క్షుణ్ణంగా దర్యాప్తు చేస్తే సీసీ ఫుటేజ్లు పరిశీలించగా ఒక ఆటో పూర్ ప్రాంతంలో కృష్ణనగర్ నుంచి నేరస్థలం దగ్గరికి వచ్చి యూటర్న్ చేసినట్టు మాకు కొద్దిగా సీసీ ఫుటేజ్ ప్రూఫ్స్ లభించాయి. అందులో ఒక పర్సన్ వచ్చి అక్కడ నేరస్థలం దగ్గర కొంత టైం 3-4 మినిట్స్ అక్కడ ఆటోను ఆపినట్టు మేము గుర్తించడం జరిగింది. దాని ఆధారంగా ఇంటికి కృష్ణనగర్ రిటర్న్ రావడం జరిగింది. రాత్రి 11 ప్రాంతంలో ఇంటికి వచ్చి బాత్రూంలోకి వెళ్ళినప్పుడు ఇంటిలో నుంచి ఎవరో బయటకు ఉరికినట్టు ఒక ఇద్దరు అనుమానపడ్డాడు. ఎవరో ఉరికినట్టు అనుమానపడి వెంటనే ఇంటి లోపలికి వెళ్ళి భార్యను అనుమానంతో ప్రశ్నించండి. ఎవరు ఇంట్లోకి వెళ్ళి ఉరికిందంటే ఎవరు లేరు, ఎవరు రాలేదని ఆమె చెప్పింది. చెప్పిన ఇద్దరు అనుమానం పోలేదు. ఆమెను తీవ్రంగా ఫస్ట్ పిడిగుద్దులు గుద్దడం జరిగింది. పిడిగుద్దులు గుద్దడంతో ఆమె కింద పడ్డది. కింద పడ్డ తర్వాత ఒక చెక్కతోని బాగా కుట్టడం జరిగింది. ఒక 20-25 సార్లు ఆమె ముఖంపై, ఛాతీపై, శరీరంలో ఇద్దరు చోట్ల తీవ్రంగా కొట్టి గాయపరచలేదు. ఆ దెబ్బలకు ఆమె కింద పడి చనిపోవడం జరిగింది. ఇక చనిపోయిందని నిర్ధారించుకున్న తర్వాత ఈ నేరం నా పైన రావద్దు, మళ్ళీ మహిళ కూడా గుర్తుపట్టలేనంత కొట్టి ఆమెను గాయపరిచి ఈ తన మీద రావద్దన్న ఉద్దేశం కొద్దీ తన యొక్క సొంత ఆటో ఇంటి ముందట ఉండే ఆ సొంత ఆటోలో మధ్యరాత్రి డెడ్ బాడీని వేసుకొని ఒక్కడే తీసుకొని వెళ్ళి టౌన్ బయట ఇద్దరు అనుకున్నాడు. అనుకోకుండా ఇక్కడ నగర్వాల్ జిన్నింగ్ దగ్గర ఒక లారీ రోడ్డు పక్కన ఆగి ఉండే. రోడ్డు పక్కకు లారీ పక్కకు వేస్తే ఎవరు కనిపించదు. మళ్ళీ యాక్సిడెంట్ అన్నట్టు కూడా కొద్దిగా డౌట్ ఉంటుంది. నా మీదకి రాదు అని చెప్పి అనుకొని ఆటోలో తెచ్చిన డెడ్ బాడీని ఆ లారీ పక్కకు దించేసి సీక్రెట్గా ఇంటికి వెళ్ళి ఆటో అక్కడ పెట్టి పారిపోవడం జరిగింది. ఈ కేసులో చాలా కష్టపడి మా టౌన్ ఇన్స్పెక్టర్ అశోక్, లాల్ సింగ్ నాయక్ ఎస్ఐ, సపోర్టెడ్ బై టౌన్ ఇన్స్పెక్టర్ సత్యనారాయణ, టౌన్ ఐడి పార్టీ కానిస్టేబుల్స్ నరేష్, రమేష్, క్రాంతి సిబ్బంది వీరందరూ కూడా 24 అవర్స్నే ఈ అన్నోన్ డెడ్ బాడీని ఐడెంటిఫై చేయడంతో పాటు అన్నోన్ అక్యూజ్ను ట్రేస్ చేసి అతన్ని అరెస్ట్ చేసి అతని వద్ద నుంచి నేరానికి ఉపయోగించిన చెక్కలను, తర్వాత ఆటో డెడ్ బాడీని షిఫ్ట్ చేసిన ఆటోను, సెల్ ఫోన్ను స్వాధీనం చేసుకోవడం జరిగింది. వారందరినీ మా గౌరవ ఎస్పీ గారు అభినందించడం జరిగింది. इसी के साथ हाईटेक न्यूज खबरनामा इख्तिताम को पहुंचता है। अल्लाह हाफिज।